पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरु योगानंद महाराज की जय। हा तो सज्जनो साथियो, चराचर में वास्तव्य करवाळ आदर्श गुरुदेव शक्ति, पवित्र परमात्मार नाम चिंतन करे करता एक कार्यक्रमेर आयोजन नियोजन करेवाळ हमार मातोश्रीर सुपुत्र, काई नाम बेटा? काई नाम? नारायण जाधव। एकच छ। एके नाम काई? विनोद जाधव आणि नारायण जाधव। ये याडीर सुपुत्र छ। आणि कार्यक्रम आयोजन करवेले छ आणि आयोजन करताणीन आपणेन से निमंत्रण किदे। एक वर्ष पूर्ण वेगो माता माऊलीन जायेन ओर वर्ष श्राद्ध जेन पुण्य स्मरण कछ। आणि ओ निमित्तेती हाई कार्यक्रम छ सज्जनो। साधु संत केमेले छ, आपुल्या हिता ऐसे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. महिला मंडळ विनंती, महिला मंडळ, तमार आवाज घणो जोरेन आरो मन। महिला मंडळ कोई एक छे, तमार आवाज घणो आरो बाई मन। भजन सांभळो। शांत सांभळो जरा, व्यवस्थित वाटत। काई बोले तो कमी बोलो। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, येथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडो महापुण्यराशी. साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरासी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. ओम नमो सेवा भाया, वंदन करां आदि माया. तारे नामेती वाजा वजाया, आशीर्वाद तारो द भाया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. अशे प्रकारेती ओ पवित्र परमात्मार नामेन वंदन करा आणि आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करा। विषय ले महाराज आजेर कार्यक्रम बाई, आपुल्या हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। सज्जनो, साथियो, मायबाप, जीवनेर माई जो याडी जन्म देना कछ, पण जन्म देर बादेर माई जो बेटा ओ याडेरो ऋण फेडछ, ओ दुधेरो उपकार फेडछ, ऊ बेटा भगवानेरो आवडतो छ। वा वा। हा, ऊ भगवानेरो आवडतो छ। जरूर। पितृवचन सेवा पती, पितृवचन सेवा पती, हीच महाविष्णूची पूजा, अनुभव नाही दुजा। पितृवचन सेवा पती, जो याडीर वचनेर भार कोनी गे, जे बापेर आज्ञार भार कोनी गे, ऊज महाविष्णुर पूजा छ। कती भक्ती करेन जायेर गरज छेनी। ईज भक्ती छ महाराज। जो आपणेन जन्म देवाळ दाता छ, जे याडी बाप छ, वो देवेपेक्षाही मोठे छ, म्हणजे दैवत छ। वा वा। हा। हावनी। देव सुद्धा वो देवेसा वो याडी बापे सारू अट्टाहास किदे। वा। परंतु म्हणून याडी बापेरो प्रेम मळो कोनी, जेन कृष्ण परमात्मा याडीरो दूध पियेन मळो कोनी भाई। पण तमे हमेन नानक्याती मोठे होंदुर गोदेर माई वेगे, वो याडीरो उपकार आणि तमारो हमारो परमात्मारो उपकार आपणे करताणीन वो याडी बापेर सेवा करा आणि जीवनेरे माही ई मळो ह्यो जन्म एरो सार्थक लगावा। सार्थक म्हणजे ई मळी हुई संधीर सोनो करा, पण संधीर सोनो करे करता काई करा महाराज? तो एकच काम करा, माथेर माई शांतता रखाडा, जिभेप गोडवा रखाडा, हृदय माई प्रेम रखाडा, न आपणे परिवारेन सुसंस्कार लगादा। भक्ति वेगी रे भिया, भक्ति वेगी। जरूर। क्या करते हो भक्ति? भक्ति भक्ति में तो क्या करते, भक्ति भक्ति में तो धोखा है। बिन आचरण की भक्ति के तो सब खाली खोखा है। आचरण जर बरोबर न विये तो भक्ती कामेर छेनी रे भिया। आपण भगवा पेर मेले छा, गळेर माई तुळशीर माळ छ आणि आचरण जर आपण बरोबर न विये तो फेल छा। शाळा कवडी स्टँडर्ड छ, पण शाळार माई मास्तर आछो छ, पण शिकेवाळो जर विद्यार्थी बरोबर न विये तो शाळा फेल छ, मास्तर बी फेल छ। ओरे करता ए बंजारा समाजेरे माई एक सेवालाल बापू जन्मेन आये, तमने थाळी नंगारारो वाजा वजाय, 14 पिढीरो वगम को, वशेच प्रकारती ईश्वरसिंग बापू, जेन तमारे हमारो एक बंजारा समाजेर मुकुटमणि के जावच महाराज, ज्ञानेरो महामेरू के जावच, वैराग्य असो श्रीमंत वैराग्य मूर्ति ईश्वरसिंग बाबा, तमे हमेन भजनेर स्वरूपेर माई तमे हमेन शिकवण दिनो। घरे घरे माई जाताणी भगवानेरो भोग लगाय, तुळस वृंदावन लगाय, घरे हुंड्यांग बेटा सडा सारवण करो, तमार घरे लक्ष्मी नांदच। ई वाट वतायवाळो ईश्वरसिंग बापू तमे हमेन दिनो छ भिया, करताणी वो संतेर उपकार छ। संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीवा। हो, जड जीवेर उद्धार करे करता संत अवतार लिदे, करता वो संतेन दी शब्देन वंदन करा, आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करा। चालो। हो, संत ईश्वर बापूरी जय जयकार, वोती उद्धार वच जीवनेरो। संत बापूरी जय जयकार, वोती उद्धार वच जीवनेरो। बापूरी जय जयकार, वोती उद्धार वच जीवनेरो। संत ईश्वर बापूरी जय जयकार, वोती उद्धार वच जीवनेरो। सुखेरो ठिकाण संत दर्शन, ओरे चरणेमा लोटांगण। वा वा। हा, सुखेरो ठिकाण संत दर्शन, ओरे चरणेमा लोटांगण। हा, हा। सड विकार दूर करेवाळो। वोती उद्धार वच जीवनेरो। ईश्वर बापूरी जय जयकारो। वोती उद्धार वच जीवनेरो। हा, काई केणु वो संतेरो उपकार। वा वा। हृदय मंदिरी निरंतर। आहा। दया कर सेवा बापुरो सहारो। वोती उद्धार वच जीवनेरो। ईश्वर बापूरी जय जयकारो। वोती उद्धार वच जीवनेरो। भगवी शाल, भगवी धोती, हिरा झळक जसो जागृत ज्योती। वा भाई, वा भाई। तेरो माय बापा संत छ प्यारो। वोती उद्धार वच जीवनेरो। ईश्वर बापूरी जय जयकारो। वोती उद्धार वच जीवनेरो। संत बापूरी जय जयकारो। वोती उद्धार वच जीवनेरो। ईश्वर बापूरी जय जयकारो। वोती उद्धार वच जीवनेरो। ध्यान मूल गुरुर मूर्ती, पूजा मूल गुरुर पद्मम, मंत्र मूलम गुरुर वाक्य, मोक्ष मूलम गुरुर कृपाम। अखंड मंडलाकारम व्याप्त येन चराचरम, तत्पद दर्शितेन तस्मै श्री गुरुवे नमः। प्रथम नमन करू पांडुरंगा, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेला विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। ज्याची केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तोची वंदू गुरु चरण, ते नमस्कारुनी आता। असे प्रकारेती ओ गुरु वंदनान गुरुन सादर प्रणाम करताणी आंगेर कार्यक्रमेर वाटचाल करेर छ मायबाप, वाटचाल करेर आंग थोडसो परिहार देरो म्हणजे, हा, लोहराय ग्रामस्थाने माई, लोहराय नगरीरे माई एक अति उत्तम कार्यक्रम पार पडच। आता बेठे जको से सज्जन मार मायबाप, मारी माता भेन, आतेर सरपंच, पोलीस पटल्या, सारी सेन, तरुण मंडळ, मार मित्र मंडळ, सांप्रदायिक भजनी मंडळ लोहरा तांडा, येंदुन भी सुद्धा मारे सामते व्यासपीठे पर जय सेवालाल करतो ह्यो कार्यक्रम विषय ले मेरे भाइयो, आपुल्या हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। भगवंतेन आवडतो जर बालबच्चा विय, बेटा जर भक्त खरो विय, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला। कुंडलिक याडी बापेर सेवा कीदो, भगवान हुबरगो। भगवानेन आपणे भगवानेर द्वारे जायेर गरज छेनी, आपण सेवा देता भगवान आपणे घर चलो आवच मेरे भाइयो। करन साधु संत केमेले छ, करलो रे बंदा भजन हरिरो हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। हा, करलो रे बंदा भजन हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। आहे तमारे कामेर गोरो, आहे तमारे कामेर गोरो। वा वा। आहे तमारे कामेर गोरो। आहे तमारे कामेर। करलो रे बंदा भजन हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। आदम ख्याली दाता हमारो, खरो करत न्यावर गोरो। आदम ख्याली दाता हमारो, खरो करत न्यावर गोरो। वा वा। हा, खरो करत न्यावर गोरो। खरो करत न्यावर। करलो रे बंदा भजन हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। हा, आदम ख्याली दाता हमारो, खरो करच न्याव। खरो न्याव छ ओर करन, डुप्लिकेट न्याव छेनी। वा वा। आपण देखाचा, मनख्यार मुंडा देखता आपण न्याव करनाकाचा। पण भगवान न्याव सत्य करच महाराज। पण सत्य काई कीदो? रावण महान बलवान वेत्तो। हॅलो। रावण सोनेर सिंहासने बेठो वेत्तो। पण न्याव भगवान वरो कीदो, लंकार राख करनाको। वा वा वा। हिरण्यकशिपेन मारनाको, प्रल्हादेन तारनाको, हाई न्याव कीदो। मीराबाई जेरेरो पेला बाप देमेलो, मीरारो विष पचानाको, ई न्याव कीदो। सुदामेर दरिद्री वेती, सुदाम भिकारी वेतो, पण भगवानेर नाम चिंतन भूलो कोनी। वा, वा। भगवान सोनेर नगरी बणानाको, ई न्याव कीदो। वा, पण वा। तमारो हमारो भी न्याव करेवाळो छ, ओरे करता सत्य इतना तप नहीं, झूठ इतना पाप। हा, कारण सत्य वागा, वा। सत्य बोला, हा, वा। सत्य रा। भगवान एक दन न्याव करेवाळो छ, थोडसे परेशानी वेगी, वेदो। सत्य मनख्या ढकच, सत्येर परीक्षा लच। वा। आज देखरे छ हम, सत्य मनख्यान कोई पूछरे कोनी। असत्यरे लार लोक छ। जरूर। पण सत्य जर सत न छोडो, तो भिया ओर एक दन फायदो वे स्वाय रियाळो छेनी। करता भगवानेर गवाही छ, संतेर गवाही छ। करन करलो रे बंदा भजन हरिरो, करलो रे बंदा भजन हरिरो। जसी करणी करिया हरिनी, वसो चुकाहे दामेर गोरो। वा भाई वा। जसी करणी करिया हरिनी, वसो चुकाहे दामेर गोरो। वसो चुकाय दाम। ईश्वरसिंग बापूर बोल छ महाराजे। जसी करणी करियो, वसो दाम चुकाय वाळो छ। शक्कर दोगे, शक्कर मिलेगी। वाह। टक्कर दोगे, टक्कर मिलेगी। टक्कर मिलेगी। वाह। जीवनेरे माई महाराज, साखर जर हातेम आपण साखर मळेवाळ छ। साधू संत केलाग, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। प्यार का मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ज्योत से ज्योत मिलाओ। साधू संत केमेले छ, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया। वाह। ये डोळाती आछो दृष्टीती देखला, तो देवेरो रूप देखाव छ। तार दृष्टीर माई आछो देखाळा। अन दृष्टीर माई आछो देखे करता ईश्वरसिंग बापू केमेलो छ, राम भजे न दिनो, कमल मुख हरि भजे न दिनो, देखे न दोई नेण दिनो, सांभळे न दोई कान। वाह। राम भजे न दिनो, कमल मुख हरि भजे न दिनो। जरूर। कमल मुख सात छ भिया, पग कमल, हृदय कमल, शिर कमल, मुख कमल, असे सात कमल छ। ये कामेर छ। ये पगेती तीर्थ करल, ये हातेती दान करद, ये कानेती आछो सांभळल, ये नाकेती आछो श्वास लेल, मुंडेती आछो बोलल, ई शिर कमल तारे कामी लगाल। एरे करता 3.5 हातेर देह तमे हमेन परमात्मा दान दिनो छ रे भिया। ये अहंकारेती बाजू करल, अभिमानेती छेटी दूर वेजो, नुकसाने मत जो, फायदेर वाटे जो करताई जा रे या वाटे, सखा भगवंत भेटे करताई। बापू केलागो, जशी करणी करिया बंदा वसो चुकाय दाम। दाम करर, करल रे बंदा। अशे प्रकारती पाप किदे। कुण किदो महाराज पाप? जेन पाप किदो दुर्योधन, द्रौपदार वस्त्र हरण किदो, वसो जोन दाम चुकाय, करियो पाप भोगो आपोआप, झडतीली हे बाप। वालिया कोळी साथ रांधण पाप किदो कथ। पण महाराज वोने गुरुर दीक्षा मळगी, गुरुर सहवासे माई चलेगो, पूरो पाप बाळ नाको, पुण्येर पायरीन चलेगो तो रामायण आंगर वाल्मीक रामायण छाप नाको रे भिया। ओरे करता पापेर खंडन करे करता फक्त एकमेव साधन जर विय तो ऊच साधन छ, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरेचे। पापेन मुक्त जर करेर विय तो परमात्मारो नाम छ। पण नाम कुणसो महाराज? ऊ नाम कुणसो? ऊ नाम कुणसो? ऊ नाम ऊच एक तत्व, नाम दृढ धरी मना। हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद, वाचेसे शतकदा जपाती। वो नाम छ महाराज, जे नामेती ध्रुव तरो, जे नामेती प्रल्हाद तरो, जे नामेती शबरी तरी, वो नाम कोई वेगळो छ महाराज। अन वो नामेती मनख्या तर जावच, पण जीवनेर माई हम नाम लाछा, पण काम पडो तो नाम लाछा, हमारो काम सरगो के हम भूल जावाछा। केरो मा, केरो भाव असो छ, आला ताप तो देव माझा बाप, गेला ताप तो मी बाप देवाच्या बापाचा बाप। वा। हा, केर मुद्दो छ बजरंग, जशी करणी करिया हरीरी वसो चुकाये दाम। दाम। वा। मार भेन आई तार मामीर गत, मार घर। हा। म डगळ्या भजनेन। वा, केर मुद्दो छ मामा। म चलेगो भजनेन। मार भेन आई मार घर। वा। म न रेर बादे मार जणी काई करिय वोन? 500 साडी करिय। हावनी। वोन पुरणपोळी करिय। वा, वा। हो नी। वोन जको 100 रुपयार साडी किदी। किदी। मार आंगज वाट लगा दिनी। हावनी। पण मार भेनेरो प्रेम घणो वेगळो छ महाराज। केरोज भेन। ऊ केनी। ऊ वत जान के लाग, मार भाई तो मन 500 रुपयार साडी किदो। किदो। म फोन लगाय, बाई तू मार परस्पर चलेगी, मन आय तो दिनी वेती। कोनी भाऊ, मार लार गडबड वेती, म डिग्री आई के लागो। मग तार सोई साई, हा, एक नंबर। सोई साई पारावार छ के लागो। हा। महाराजेर महाराज नी कती काई वेगळो रच काई। हा? मला आछो मनी आनंद मळगो। 100 रुपयार साडी किदी पण केन कोनी बताई। मिनादी मिनाद म मार घरेवाळी लेगो। लेगो। वो 90 रुपयारच किदी होटो। का कोनी केरो? मन वतेती लढती लाई घरे ताणी। मग काई घडी घडी आळ वेती का? तार भेन भारी किछी। मार भेने सरी भेन छेनी करन। मन 90 रुपयार साडी करणू, पण इकत कच म 100 रुपयार किदी करन। का केरो छो म? जशी करणी करियो बंदा वसो चुकाये दाम। दाम। वसो चुकाये दाम। करताई महाराज, तम जर मन परभाती चिहा पराय, तो तमार फोन नंबर लेताय म कतरी घर जाता तमेन फोने तो बोली हूँ। हावनी। अन तम जर मन आबा भजन वेगो, अन मन बोलेज न, अन मन छिड़छिड़च किदे, तो म फेर ए गामे माही हूँ। पण ए गामेरो प्रेम देखताई मन हाई डबल कार्यक्रम मळगो महाराज। का कि तमारो प्रेम मन मळो, मारो प्रेम तमने न मळो। ई दृष्टिकोन समोर लेताणी ये कार्यक्रम आपण हाजर, एन भक्ती केलाग महाराज। वा, वा। करताणी न दास ईश्वर सिंग बाबू केरो। भजन भज तेरी जोरा। वा भाई वा। भजन भज तेरी जोरे गोरो। भजन भज तेरी जोरा। करन मेरे भाइयो, सेवा भाई वाजा दिनो, वो वाजारे माई काई वस्तु नाखो, वो वाजार माई वो वस्तु नाखन दिनो आपणेन। वो वस्तुर आपण उपयोग कोनी किदी दे। नंगाराज कोनी दिनो, नंगार माई एक वस्तु नाखो। झांझ कोनी दिनो, झांझे माई एक वस्तु नाखो। वो थाळी कोनी दिनो आपणेन वजायेन, वो थाळीर माई काईतरी वस्तु नाखन दिनो। कोई कछनी महाराज, वां जो आहेर न करणू, वो पर 10-20 रुपया मेळणू। वाह। कपडा जर किदे आहेर, तो वो पर आपण 100-200 रुपया मेला छा। जनून भेट कच। जू सेवा भाया थाळी नंगारा झांझ दिनो, पण थाळी नंगारा झांझच कोनी दिनो, माई तीन वस्तु नाखो। वो तीन वस्तु कुणसी छ महाराज? वो नंगाराम दया नाखो, वो थाळीर माई क्षमा नाखो, अन वो झांझेर माई शांती नाखो। दया क्षमा शांतीरो वाजा तमे हमेन देगो, पण हमारो नंगारा कोकु वाजरो छ। हमार झांझ जिमतिम भड़करी छ, हमार थाळी तो को काई कोच केरी छ, मेळ लागरो कोनी। पण सेवा भाया नाराज कोनी वा। तमे हमेन वस्तु दिनो, वो वस्तुर जर आपण पालन न किदे विया, तो देवाळो मनख्या नाराज वे जावच। कारण भाया रे नामे मा गोरे भंडारा मा सत भरोसा रे ये नंगारा मा, सत भरोसा रे ये नंगारा मा। भाया रे नामे मा गोरे। बदी म बदनाम। अरे बदी तो मनख्यार वेतीज रेवाळ छ। तू संत बणजो, महंत बणजो, क्लास 1 बणजो, सुपर क्लास 1 बणजो, काई बणजो, बदी छच। जरूर। वेव करे दा। पण सत छोड मत। एक दन तारो नाम वेवाळो छ। नेकी करन कर सत काम, बदी म बदनाम। सेवा भायान भजल रे मानवा, जीवेन आराम। वा। जीवेन आराम मळगो नी, बस कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा सवहिताचा धंदा, काय तुम्हासी गरज, आम्ही भजू पंढरी राज। अरे संतेर वेला पाडेच संतेर। नाथ महाराजेर कतरा दशा किदे पण छोडो कोनी नाम। मीराबाईन अतरी दशा पाडे पण मीराबाई नाम छोडी कोनी। जोगनिया का वेश बना कर, जोगनिया का वेश बना कर तुम्हें पुकारूं मोहन, आकर मेरी लाज बचाओ कान्हा, बन गई तेरी जोगन। मैं तो बनी मेरी हरी की जोगनिया, हँसी उड़ाए सब दुनिया। मीराबाई कतराक लोकना हासे जर मेळ छेनी महाराज, पण मीराबाई नाम छोडी कोनी। एक तत्व नाम दृढ धरी मना। म जोगण बणगी केलागो प्रभु। अन जनतान भी केला जोगण बणगी, जोगणेर नादी कोई लागो मत आब। म जोगण बणगी केलागो, मारो रूप बदलगो। आब मारकन कोई आयेर छेनी, ना आवडे जन, ना आवडे धन, ना आवडे माता पिता। वाह। हा। भक्त ऐसे जाना जो देह उदास। पछ वो मीराबाईर भगवान लाज बचाए भिया, कना आवडी ताकत वो नामेम छ करन। जत वाजा भायारो नंगारा, काळ धास जाव पार। जत वाजा भायारो नंगारा, काळ धास जाव पार। वाह भाई वाह। आसो सतवा नंगाराम, काळ धुज थरहार। आजो सत्संगतेमा, भायार दरबारेमा। सत भरोसा रे ओ नंगारामा, सत भरोसा रे ओ नंगारामा, भाया रे नामेमा, ओ रे अंगारामा, सत भरोसा रे ओ नंगारामा, सत भरोसा रे ओ नंगारामा। ए कवी सुभाष हात जोडन जोडा भायाती नातो। वाह भाई, वाह भाई, बोला। जन्मेन आयो रोतो रोतो, जाणू हासतो हासतो। वाह, वाह। टोला ये नामेमा, किराती जगेमा। सत भरोसा रे ओ नंगारामा, सत भरोसा रे ओ नंगारामा, भाया रे नामेमा, ओ रे अंगारामा, सत भरोसा रे ओ नंगारामा, सत भरोसा रे ओ नंगारामा। जे सेवा भायार नामेमा आवडी ताकत छ, पण सेवा भायाम कवडी ताकत वे भिया। करतानी सेवा भाया म्हणजे एक बंजारा समाज आराध्य दैवत छ। आराध्य दैवत म्हणजे ऊ देव छ, देवेपेक्षाही देव छ। महादेव ऊज सेवा भाया छ महाराज। करतानी ज्या कुळी जन्म घ्यावा, ती कुळ उद्धरावा। करतानी सेवा भाया बंजारा समाजेमा अवतार लिदो, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीवा। मारो समाज, मार याडी बाप। हाई हेतु निर्माण करतानी सेवा भाया अवतार लिदो आणि तमे हमेन थोडा दनेरे माई भविष्यवाणी केतानी चलेगो महाराज। पण ओ भविष्यवाणी हम एकही आमलेम लिदे कोनी। सेवा भाया केलागो महाराज, काई केलागो सेवा भाया? औरत को बाजार भीजना नहीं। बळदेरो सिंग सोनेर वे जाय करन को। वाह। कन्नडेर चक्की बंद पड जाय को। अशी अनेक, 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 अनेक बीमारी आव जाय, बीमारीरो पतो लाग कोनी करतानी सेवा भाया को बचन रो करतानी सेवा भाया तमे हमेन जतान चलेगो, पण वोर नामेन हम जरूर सेवा भायान माने, पण सेवा भायार शब्देन कोनी माने।